तो इमरान खान ॿी ॻाल्हि कई त हिकिड़ो इमरानी मुआहिदो थियणु खपे। Yes. आई थिंक इमरानी मुआहिदो सोशल कॉन्ट्रैक्ट खे ई चइबो आहे। Yes. ठीकु आहे, त हाणे सोशल कॉन्ट्रैक्ट सां गॾु आउं सम्झां थो त इमरान खान साहब खे हिकिड़ो सोशो पॉलिटिकल कॉन्ट्रैक्ट जी ॻाल्हि जेको करणु खपे, चलो सोशल कॉन्ट्रैक्ट जी बि ॻाल्हि करे पियो, इमरानी मुआहिदे जी बि ॻाल्हि करे पियो, त पोइ ही हिकिड़े ज़माने में बीबी शहीद जे ज़माने में न्यू सोशल कॉन्ट्रैक्ट जी ॻाल्हि थी, अगरि इमरान खान बि न्यू सोशल कॉन्ट्रैक्ट जी ॻाल्हि करे पियो, त बीबी बि हिकिड़ो पूरो ड्राफ्ट फ्लोट कयो हो हेठि इंटेलेक्चुअल्स लाइ, हिननि लाइ, त भई हिते अची ॻाल्हायो त सोशल कॉन्ट्रैक्ट न्यू सोशल कॉन्ट्रैक्ट थियणु खपे। त इमरान खान बि अगरि न्यू सोशल कॉन्ट्रैक्ट जी ॻाल्हि करे पियो त भला हुन कॉन्ट्रैक्ट में छा हुजणु खपे, इमरान खान ते पहिरीं साम्हूं रखे न नुक़्ता, पोइ उन ते पब्लिक बि फीडबैक ॾे, अपोज़िट जेके हुकूमती धुरियूं आहिनि उहो बि ॾियनि त भई मिसाल उनमें छा छा हुजणु खपे। सोशल कॉन्ट्रैक्ट जी ॻाल्हि इमरान खान करे पियो त उन जा पहिरीं पाण त ॿुधाए न हुन मुआहिदे में छा हुजणु खपे, सुठी ॻाल्हि आहे, इनिशिएट करे, ऐं हुन में कुझु नुक़्ता मिसाल जेन्युइन इलेक्शन्स हुजणु खपनि, ही हुजणु, लेकिन इहो बि त हिन में नुक़्तो थियणु खपे न त भई हीअ जेका सियासी विक्टिमाइज़ेशन आहे, सियासी इंतकाम आहे। कल चई त भई आउं नथो चाहियां त एस्टैब्लिशमेंट जेको आहे ताक़त जो महवर हुजे, अवाम हुजे, भई तूं पाण चई आउं 2.5 साल ईअं गुॾो थिए वेठो हुउसि, चलो मञो त था, हाणो का बि बाद में अची मञंदा। सो अगरि तव्हां हाणे गुॾो नथा थियणु चाहियो त पोइ तव्हां जमहूरियत में अपोज़िशन खे ज़ीरो करे त कीअं जमहूरी सिस्टम हलाइण जी ॻाल्हि इमरान खान करे थो। उन जॾहिं हो तॾहिं बि आउं चवंदुसि त हीउ करे छा थो, यू सी, ऐं करप्शन साफ़ करणु, ऐं हिननि खां पैसा टको आणे सघियो इमरान, टको न हासिलु करे सघियो हिननि खां, कुझु बि न, ख़र्चो थी वियो, ख़र्चो एतिरो थी वियो। त हाणे आउं चाहियां थो त या तव्हां अॻिते ॾे हाणे सोचो न, भई अॻिते सां मुराद इहा त अॼु करप्शन बंदि थिए ऐं सुभाणे न थिए, भले जेके गुज़िरियल आहे हिन खे वरी फ़ुर्सत वारे ॾींहंनि में ॾिसी वठे।